इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. विश्व पर्यावरण दिवस के अवसर म सीएम भूपेश बघेल पर्यावरण के सुरक्षा ल लेके लोगन से करिस अपील। कहिस, पर्यावरण के सुरक्षा बर संजीदगी से करना होही कार्य, नइ त अवइया पीढ़ी बर स्वच्छ हवा मिलना होही दूभर। प्रदेश ले भोपाल बर एक अउ उड़ान के होइस शुरुआत। बिलासपुर ले भोपाल बर उड़ान होइस शुरू। सीएम भूपेश बघेल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से हरा झंडा दिखा के भोपाल बर फ्लाइट करिस रवाना। बस्तर के तोकापाल ब्लॉक के आरापुर गांव म पारिवारिक विवाद के चलत परिवार म खूनी संघर्ष। बेटा सुरेंद्र कक्ष ह मां अउ छोटे भाई बहिनी कृष्णा अउ सरिता कक्ष ऊपर करिस हमला। हमला म मां के मौका म होइस मौत। भाई बहिनी गंभीर। हमला के बाद बेटा ह खुद जहर खा के दिस जान। बीजापुर जिला म नक्सली मन फेर विकास कार्य म डारिस बाधा। मुरदोंडा के पोड़ियम पारा म सड़क निर्माण बर लगे वाहन म करिस आगजनी। वाहन के चालक मन ला बंधक बना के आगजनी के वारदात ल दिस अंजाम। प्रदेश के ट्रेन यात्री मन ला यात्रा के दौरान करे ला परत हे भारी समस्या के सामना। रेलवे प्रशासन के सौतेला व्यवहार के चलते ट्रेन मन होवत हे घंटों लेट। मेमू लोकल घंटा भर म करत हे 10 से 15 किलोमीटर के सफर। खुज्जी विधानसभा के पूर्व विधायक भोलाराम साहू के घर म अचानक लगिस आगी। रसोई घर म नवा सिलेंडर बदलत बेरा होइस हादसा। चूल्हा के संपर्क म आके घर म बगरिस आगी। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। अब जल्द ही हर विधानसभा म कांग्रेस करही संकल्प शिविर के आयोजन। प्रत्येक विधानसभा म 75 किलोमीटर पद यात्रा के बनाए जाही योजना। विधानसभा स्तर के रिक्त पद ल जल्द करे जाही पूरा। भिलाई के सुपेला म होए सड़क हादसा म एक मछली विक्रेता के होइस दर्दनाक मौत। मछली बेचे बर जावत व्यक्ति के हाईवा द्वारा कुचरे ले गइस जान। अउ जून महीना के शुरुआत से ही खूब तपत हे सूर्य के ताप। 4 दिन से प्रदेश म तापमान बने हुए हे 44 डिग्री। अभी हफ्ता भर तापमान के अही स्थिति म रहे के जताए जाथे संभावना।